हेलो, ओम नमः शिवाय। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार माता पार्वती पूजा करे बर, हाँ, पूजा पाठ के सामान ले पहुंचे लगे। कहाँ? शंकर जी पूजा करे बर आत हे। सब लग, तुम्हरे भजन का वो, तुही मन करथो का श्रृंगार? दुन्हा मन करथो। इसे श्रृंगार ह सब ह तुम्हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ल भजन करना हे दाई ददा हो। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पार्वती पूजा पाठ के सामान लेके दूध दही गंगा जल, नहीं, नहीं। हाँ, धोवा धोवा चौर बेल पत्र धरे हे अउ पहुंचे लगे शिव जी पूजा करे बर। हाँ, अउ अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़े हे। जब ले प्रदीप मिश्रा आहे, इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात हे। वो हमर गढ़वार साहब करे हे, देखो न भैया, तुमन कथा बोले आओ जी, मैं पानी कांजी वाला हूँ कहिके, इतना दिया बरथे सब मार के, हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। आज गांव नहीं रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहिके। ते पिसान के दिया बार के लहुटे त वो झपटिस हो। कइसे? कम से कम पशु झलोक माथा टेकत हे, अउ तुमन पशुपतिनाथ के उपासना हो। अउ के सम्मार हो गे दीदी? अउ पांच सम्मार हो गे बहिनी, अउ पशु ह सुधरेच नहीं। कइसे? अरे शंकर जी तो हे का, लेकिन पशुपतिनाथ के उपासना के महत्व का हे? पशु असन वृत्ति के ते आदमी सुधर जाय। कइसे? घर में एक झन उपास हे ना, त पूरा परिवार बरे। ये अभी कथा होथे ते हा, साहू परिवार बरे का, धुन गांव बरे, ये विश्व बरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत हन, बोलत हन, सुनत हन, ते मन तो तरबे करबो, मर गे तहू तर जाही, अतक पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कथा करवाथे आदमी। कइसे? त घर में एक झन झलुक उपास हे ना, त पूरा परिवार बरे। हाँ, उपास रहे नहीं सकत, ते कम से कम सहयोग तो कर दे, बाधा त मत पड़। त कहाँ पाबे, आजकल बड़ा गड़बड़ हे। काकरो घर ददा मन बने उपास धास वाला, त दई मन खबड़ी। आज उपास रहो, कथे ते मरत रह, हमन खेत खार जाबो त लांघन रहे रहो। या कई घर माता मन बने उपास धास वाली हे, त पति अजरहा। जे दिन उपास रही, ती दिन पी कही अजरहा। हे नहीं, आज करवा चौथ हो, तोर उपास रहूं, अउ आरती उतारहूं, जल्दी आबे। हाँ, जरूर कही। अउ छन्नी मन्नी धर के छत में चघबे नहीं, ओतकी जुवार वो भट्ठी में परे रहे। त तोर पूजा कोनो महत्व हे? नहीं हे। कम से कम, हाँ, धर्म के में सहयोग करो रे भाई। एक झन उपास हे, पूरा परिवार बर। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। पार्वती शिव जी पूजा करे बर आत हे, रावण सुते रहत हे, देख डारिस गा। रावण ल कहे लग गे, हाँ, कहो रावण कइसे आय? प्रणाम माता जी। कइसे? अब एक झन तो बेटी देवा देते माँ, अरे त शंकर जी निकलते गा, वो तो खाता फुल हो गे हे कथे वो। ले मैं बोलहूं कि अब पार्वती पहुंचे लगे शिव जी करा, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चौं, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अब कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाओ, वो बिंदिया लगाए ते काय माता जी चंदन, आप मन लगाथे। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ला धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े हो गे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चिरे फाड़े। ये दे, मोर दिखा दूं पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ला लगा गलत काम करबे, त नकसुर्रा में बजरंग बली बइठे, एक के गदा दिही तो ददा नी बांचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े, त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरा मन ला देखू, टीप नाक ले सरे रही चेथी जात ले जा, इंडिया ले पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ग्राम के, हाँ। ग्राम केरामुड़ा, प्रो पवन दीवान, शैल दीवान अउ ढलेन दीवान, चैती दीवान, अहिल्या अउ अनिल दीवान, कामनी दीवान, कुसुम लता, ममता दीवान, लियांश, हाँ, दीवान, कृष्णा, हाँ, ये पूछे हे कृष्ण भगवान के, ओकर नामकरण कोन करिस कहिके। तुंहर घर छट्ठी होही तब बलाबे, दूसरा घर के छट्ठी में पूछबे त फोकट में थोरे पा जाबे ना, नहीं गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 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 कृष्ण भगवान के नामकरण कोन करे हे, अइसे कहा। हाँ, अब भागवत कथा सुने हो त अतका ज्ञान नहीं हे त फिर का मतलब हे, बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? आज ले हमन कृष्ण भगवान के नामकरण कोन करिस, तेला नहीं जान सकेन त फिर का मतलब हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बताबो फिर अभी नहीं, सिरान दे कथा ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी गिरत हे का? अब इधर खसक जाव दाई हो, अब कइसे करबो? हे नी? अब ओकर समय छे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई अब्बड़ पानी गिरे, ता हे नी, आजो गिरत हे पानी, अउ ओकर बिना थोरे चलबो रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती शिव जी पूजा करे लग गे, अउ शिव जी जागी तब कहे लग गे, भोलेनाथ, रावण ह आहे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मैं नहीं जानत हों वो, आय त एक झन तो बेटी दे नहीं हे, ओकर भाग कभू चला देत रहूं, एक एक लाख बेटा दे डारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन तो दे दे महाराज, अरे नहीं हे वो, हाँ, शिव जी नहीं हे कहाथे, अब माता पार्वती रावण कर चल दिस। अरे रावण, कथे, काय माँ? अरे कइसने बेटी चाहिए रे, बोल। रावण तो बड़ा ज्ञानी हे। पार्वती कहे लगे, तोरे जसन बेटी दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तोरे जसन किहिस नहीं, तब तो कहे लगे पार्वती, अरे दुनिया मोर असन अउ कोई नहीं हे बेटा, मैं एके झन वन पीस किहिस। अउ पार्वती असन अउ कोन रही? ता रावण ज्ञानी हे, रावण कहे लगे, दाई त तिही मोर बेटी बन जाना। ता मोर, बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। रावण, हाँ, उसने किहिस त तो माता पार्वती दौड़े लगे शिव जी करा। ये भोलेनाथ, ये भोलेनाथ, कथे काय? हाँ, रावण ह मोला बेटी रूप में प्राप्त करना चाहत हे वो। उसने किहिस तब तो शिव जी कथे, पाँव परत में झन भुलाबे। अला लला कथे, दोकहा ह किहिस। कइसे? अई तहन थोरे अला लला कबो दई, वो अला लला कही त हमन खोली में खुसरे रबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे उहाँ कहाँ जाबे? लंका निसचर निकर निवासा, अउ उहाँ कहाँ सज्जन कर बासा। अरे उहाँ लंका में कोई सज्जन नहीं हे। हाँ, अई त मोला मांगत हे महाराज, हे नी? अब ते चल देबे त मैं कइसे करूं? अई त तहू काकरो घर नी चल दे। शिव जी घुसिया गे, तोला मांगे ला हे, मोला कोन मांगे? तब तो पार्वती कथे, कइसे नी मांगे हे? 10 साल हो गे गांजा मांजा ल पी भुला गे। एक शिकारी शिवरात्रि के दिन वरदान दे हा कि जा, हे नी, बेटा बन के आहूं कहिके, अउ 10 साल हो गे भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने किहिस तब तो शिव जी कथे, वाह, 10-10 साल के खोधरत हस किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, माता मन के कहीं बात नी मानबे नी, वो तोर गलती ल 10 साल के खोधर दी। अउ नी पतियाबे त काकरो आमा ल चोरा के नान लुहू काली। अई काकर आमा हे कथे, चुपे रह, साहू पारा के ते। हाँ, हे नी? वो आम चटनी सिरात ले कही कि नी कहा? अउ जी दिन चटनी सिरही ती दिन कही, तोरे सही आमा चोट्टा नहीं तो कही। अउ चटनी ल अपनो खा हे ना? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन कर कोई बात नी छुपे कहे ना। वेद पुराण बतात हे। हाँ। कहीं बात बता देबे त वो बोलेच के रही, जीवन भर दबा दिस, नी मरे के जुवान बता दिस, फेर बताही क्यों? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ये बात हे दादा, पार्वती मैया कहे लगे, 10-10 साल हो गे, वो शिकारी ल वरदान दे, अउ गांजा मांजा ल पी भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाह, 10 साल के खोधरत हे। शिव जी बड़ा दयालु देवता हे, ओकर मन आगे तेके दिन में प्रकट हो गे, अउ मन नहीं आही नहीं, त मर जाबे त प्रकट नहीं होय। ता इतिल देखो ना, वो ऊपर ला देखथो, वो टपकन दे ओला, टपकत रही तो कले घूप दे, तइसे देखत, मोरे चुपा टपकही का कहे, देखबे त नजर गड़ जाथे। हाँ, आदमी च आदमी में गिरथे नहीं। हाँ, गिरही ते वो घुचू दई हो, कइसे करबो अब? अब बरसात के समय में आयोजन हे, हे नी? ता, इकर गिरत का? हाँ। अब देखो, अब कइसे करन, गंगा ल चलो प्रणाम करो, गंगा मैया। त गंगा मैया, बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। एक राउत छोकरा रहय, राउत छोकरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राउत छोकरा का काम, गाय चराना। अउ गांव में एक झन बावा रहय गा, अउ पहाट के कुकरा बासत नहाय ल जाय वो तरिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली कुकरा बासे त नहाय ल जाय, रामायण में घलोक बरनन हे। गौतम ऋषि गिस नहीं नहाय ला, कइसे? तइसने वो बावा हा कुकरा बासे तहन नहाय ल जाय। हव, अब तो कुकरा च नहीं, वो मंतिया मन सिरा देथे सरी कुकरा ला, वो काला बासही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुकरा बासत नहाय ल जाय, नहाय खोरे, अउ शिव जी म धोवा धोवा चाउर बेल पान चढ़ाय, अउ वापस आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? वापस आय तब राउत छोकरा गरवा ढीले गा। हाँ। अउ जइसे गरवा ढीले देखे, ठोमा ठोमा चाउर ल चढ़ाय रहय, घुसिया गे राउत छोकरा। ये बावा पगला गे, लोग लइका खातिर ते चाउर ल पथरा म चढ़ाथे कहिके, वो दू तीन टेम्पा दे दिस शंकर जी ल गा। त खलखल चाउर झर गे। अइसे शंकर जी ओहा 4 बजे रात के पूजा करिस तेकर कर परगट नइ होइस। वो दू तीन टेम्पा दिस तेकरे कर परगट होगे ददा। त अनि ओ तोर मार के मारे सिहरत हंव किसो। अरे दुनिया चढ़ाथे भइया, बिहनिया ल ते कार मारथस। काबर आय हस वो? कथे, "वरदान मांग, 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 फेर मारबे झन," किस। वो राउत छोकरा कथे, "एक वरदान दे महाराज।" कइसे? "जेला मैं मर जांव कहांव नहीं, ते मरी जाय," किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "जेला मैं मर जाय कहांव, ते मरी जाय।" शंकर जी कथे, "तथास्तु, जा, जेला ते मर जाय कबे त ओकर बबा नइ बांचे, मरी जाय।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे वरदान मांगत हे हा? "जेला मैं मर जाय कहांव ते मरी जाय।" काबर? ये पूजा करके थोरे परगट करे हे, ये तो मार मार के परगट करे। त मारेच वाला वरदान ल मांगही का? जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर भावना अच्छा गलत हे ना, त उसने वरदान मांगही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला मैं मर जाय कहांव महाराज, ते मरी जाय कथे, तथास्तु, जा। ये शंकर जी अंतर ध्यान होगे, हे नी? हाँ। अउ राउत छोकरा गरवा ढीले ल नइ गिस, ओ तरिया पार ले वापस आ गे। हाँ, घर आइस तहन लोटा म पानी धरिस अउ दुखी चल दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दुखी चल दिस। अब बइठे बिचारा, उही डहर ले हिरन निकल गे, चीतर, बड़े बड़े बछवा बरोबर। हिरन ला देखिस त ओकर लालच जम गे। हिरन ला देख के वो, हाँ, राउत छोकरा कथे, "हिरन मरी जाय," किहिस गा, पट ले गिर गे वो। वो तो वरदान पाय रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मरी जाय, मर गे हिरन। अब बहिर बट्टा ल उठिस अउ हिरन के गोड़ ला धर के तीरत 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 लेगत रहय त सोचे लग गे, "अरे, एला लेगहूं त घर भर के खहीं, अउ तीरे बर एको झन नइ आथे, अइसने म घर भर के मर गे का रे किसनी, सब्बो बामी सही सलंग।" वो तो वरदान पाय रहय का, जेला मैं मर जाय कहांव ते मरी जाय कहिके। त गा, अउ तीरत तीरत आथे, त कति बहिर बइठे ते नइ जानतिस गा अजरहा। अपने बहिर बइठे, अपने खूंद डारिस अजरहा। अउ कहे लग गे, "अरे, रद्दा रद्दा म बइठे, बइठइया मर जाय," किहिस गा, अपने मर गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शंकर जी वरदान दिस ते कोनो काकरो हित होइस, दूसरा घलोक विनाश करिस, अउ अपनो विनाश करिस। तो देखव, धर्म काम में जाथव, पूजा पाठ में जाथव, त मन ल एकाग्र रखव, मन शांत रहय, तब तोला अच्छा फल प्राप्ति होही भई। अब मन में काकरो प्रति टेंशन राखे हा, तब फेर टेंशने वाला वरदान मिलही तोला। के, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।